प्राम भोजपुरी जहाँ आप देख रहल बनी एंटरटेनमेंट और न्यूज से भरल अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। सब्सक्राइब कर ली लाल बटन देख रहल बा दबाई और जुड़ जाई हर वीडियो हर अपडेट बिना सर्च के पाई। थैंक यू। अश्लीलता के हद नाम पढ़े में भी आ रहा बा सब। जी हाँ, गाना यूहे गाना है जे भोजपुरी के मान ली तो सबसे बड़े एगो बेहुदगी गाना है, अश्लील गाना बा। जैसने कुल गाना से भोजपुरी आज बदनामी के कगार पर बाटे, बदनाम हो रहा बा और एकर सुने वाले पसंद करे वाले के संख्या दिन पर दिन घटल जा रहा बा। जी हाँ, गाना वेब म्यूजिक ऑफिशियल चैनल के बाटे यूट्यूब के। आप लोग हम लिंक भी दे दिले बानी डिस्क्रिप्शन में, आप देख सकत नहीं कितना घटिया गाना गावल गइल बा। अर्थ दूसर लगावल जाता लेकिन ये गाना के सीधे डायरेक्ट दिखावल जाता में जो सीन कइल जाता सीधे अर्थ लागता कि गाना वही पर दिखावल गइल बा। बस खाली थोड़ा सा अपना खातिर के लोग एकरा के पसंद करे, लोग डायरेक्ट ना इनडायरेक्ट में दिखावल गइल बा। लेकिन साफ साफ इनडायरेक्ट का इतना डायरेक्ट क्यों दिखाए? जब इतना खराब गाना बा तब काहे ऐसा गावल गइल? केकर गलती बा? का वो कंपनी के, का वो सिंगर के, का वो दर्शकन के जे गाना के भी खूब पसंद के लिए खूब डीजे पर खूब बस बाजा बैंड पूरे हर बिहार में हर तरफ गावल जाता। एमे कमेंट पढ़ के तो आप ऐसे रो देम कि आप कुछ का लोग। सबसे बड़ा हमारा तब एक वीडियो बनावे पड़ल जब एक गाना के वीडियो के हम कमेंट पढ़ेंगे, उनमें बहुत सारा लोग की भोजपुरी यही से बदनामी हो रहा, बिहार यूपी के लोग के यही से नीचा लोग कहेला और दिखावेला। आप खुद जाके गाना के कमेंट पढ़ी और देखम खुद ही आप लज्जित हो जाए, शर्मा जाए। और ये गाना ऐसा गाना के आखिर काहे बढ़ावा दिया जाता? ऐसा गाना के का कंपनी ना मना कर सकती है कि हाँ आप ऐसा गाना हम अपना कंपनी से ना रिलीज होके दें? तो ये सिंगर खुद ही अपन समझ जाते लोग राइटर सिंगर, लेकिन सबके सब मिलके ऐसा कुल गाना के बढ़ावा दे रहल बा लोग और एकर दंड भुगत रहल बाड़े उ आम भोजपुरिया जे अपना के थोड़ा विकास कर चाहता रहे, पढ़ल लिखल समझता रहे और बाहर जाके अपन नाम कमाए चाहता रहे। लेकिन वही चाहूँगा कि कहीं ना कहीं एगो भोजपुरी के दामन के जनदाग बाउंगा के हर तरफ से घेर लेता। अब उनका पास से कई रास्ता बच जाता, या तो अपन पहचान छुपा ली या तो अपन भोजपुरी से नाता तोड़ दी। जी हाँ भैया, आजकल वह हाल होइल बा जेकर संग भोजपुरी के पसंद करे वाला के संख्या दिन पर दिन गिरल जा रहा बा। तो आप सबके सोचे के पड़ी और कुछ करे के पड़ी। थैंक यू, बाय बाय। मिलत अगला वीडियो में, तब तक के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर ली। जय भोजपुरी।